मोगाचेनो आज आमी हांगासर विनवणेच्या मागण्याक सांगता संपल्या. हो वेळ पवित्र वेळ एकामेका खातीर आमी मागोवंक हांगासर आयल्या वाजता आमकांच सोम्या संगी रावोंक, सोम्या संगी वेळ करसूंक आमी सोम्याचो आदार पवित्र एवकरिस्त मारिफात बोपोय सक्रामेंताच्या सोम्याक आमच्या मुखार हाडून आमी आतां मोगाचो स्वागत ताका दिवया. आतां आमी गावया आराधने तंदे. पूर्वजरुंडरु मन्ना
ಸಾಯುವುದಿಲ್ಲ ಪರಮ ಪ್ರಸಾದದಿ ನೀನು ಎಂದಿಗೂ ಬದುಕಿರುವೆಯಲ್ಲ. ಆರಾಧನೆ ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮರೇ, ತ್ರಿಯೇಕ ದೇವನೇ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸು ದೇವನಿಗೆ, ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸು ರಾಜನಿಗೆ. ಅಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಅಲ್ಲೆಲೂಯಾ. मोगाच्या भावना बहिणीनो, सोमी आमच्या मुखार हजर आसा. वो वेळ सोम्या लागीं आमी परतूंक हांगासर आयल्या, एकामेका खातीर मागोंक, एकामेका थंय मोगूंक डाप करूंक आनी आमचें जिवीत पवित्रपणान सोम्याक कलतेपणान समर्पूंक आज हांगासर आमी आयल्या. सोमी आमच्या मदें आसा, सोमी आमच्या संगता आसा, सोम्याचें हजरपण आमच्या मुखार आसा. आज वो वेळ ही घडी आमकां फावो केल्ल्या खातीर आमी ताका अर्गां दिवया. आमचें जिवीत, आमचो बावर्त, आमचें मागणें ताका समर्पण दिवया. जळत्या बोल्या मुखार मोइसेन पेटयल्लो सर्वेस्पर देव म्हणलो, म्हज्या परचेची दूख हांवें पळयलें, तांची बोब हांवें आयकली, तांकां सुटका दिवचे खातीर हांव देवून आयलां. त्यास पळोवच्या, उलोवच्या, आयकोवच्या, जाप दिवच्या, मोग करच्या, बोगसणे दिवच्या जिवंत देवा मुखार आमी आसा. आज सोमी आमचो संगाती जाला, आमचो इश्ट जाला, आमचो मोगाचो व्यक्ती जाला. आज आमचें जिवीत ताका समर्पण दिवया. आमचें जिवीत, आमचो वावर, आमचें सर्व विश्वे ताका समर्पण दिवया. हो वेळ सोमीस आमकां भेटोवंक आयिल्लो वेळ. सोमी आदें आमी कालतेपणान आमचें अर्गावलें, आमचें विनवणें, आमचें समर्पण ताचे थंय दिवया. खंडीत जावन सोमी आमकां सांडून घालचो ना. सोमी आमकां भावार्थ पुनः जिवंत करूंक, भावार्थ जिवंत करूंक आदार दिता. जे कितेंय कालते मागणी आसात आमी सोम्या थंय समर्पूंक आयती रावया. मोगाच्या भावना भयणीनो, पयल्यान पयलें देवा बापाक, देवा पुताक, देवा पवित्र आत्म्याक आमी हरसया, एका कडेन बसया. सोम्याचें मुखामळ पळोवया. सोम्याकच दीस लावन पळोवया. सताचो देव तो, मोगाचो देव तो, एकामेका मोगचो देव तो.
जे कितें आमचो मोग आसा उगडापें करूंक आमी आयती जाव्या. संगता मेळून गावया ये देवा बाबा. बाबा तू सर्गीच्या सरपडून तुका नाम करता आराधनानी वंदन करू जीवाने आमचे समर्पिता आराधनानी वंदन करू जीवाने आमचे समर्पिता येशू ख्रिस्ता तू सर्गीच्या सरपडून तुका नाम करता आराधनानी वंदन करू जीवाने आमचे समर्पिता आराधनानी वंदन करू जीवाने आमचे समर्पिता ये पवित्र तू सर्गीच्या सरपडून तुका नाम करता आराधनानी वंदन करू जीवाने आमचे समर्पिता आराधनानी वंदन करू जीवाने आमचे समर्पिता. मोगाचेनो देवान आमच्या जिवितांत जायते बरेपण केला. विविध रितीने बरेपण आमच्या जिवितांत आमकां बघूंक शकला. आज आमचें जिवीत सोम्या दिलें वर्तें देणें ताच्या नांवाक अर्गां दिवया, होगलाप दिवया. आमच्या तांकी प्रमाणे ताका होगळसूंक प्रयत्न करया. अर्गां तुका सोम्या जेजू, अर्गां तुका सोम्या जेजू, होगलाप तुका सोम्या जेजू, होगलाप तुका सोम्या जेजू, वंदन तुका सोम्या जेजू, वंदन तुका सोम्या जेजू, आराधन तुका सोम्या जेजू, आराधन तुका सोम्या जेजू, नामान तुका सोम्या जेजू, नामान तुका सोम्या जेजू, महिमा तुका सोम्या जेजू, महिमा तुका सोम्या जेजू, मान तुका सोम्या जेजू, मान तुका सोम्या जेजू, जय जय तुका सोम्या जेजू, जय जय तुका सोम्या जेजू, वाकाणी तुका सोम्या जेजू, वाकाणी तुका सोम्या जेजू, उल्हासनाव तुका सोम्या जेजू, उल्हासनाव तुका सोम्या जेजू, वर्णितांव तुका सोम्या जेजू,
वर्णित हांव तुका सोमया जेजू नांव वाडता हांव तुका सोमया जेजू नांव वाडता हांव तुका सोमया जेजू वैभव तुजो सोमया जेजू वैभव तुजो सोमया जेजू गायता हांव तुका सोमया जेजू हालेलुया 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 मोगाचें न्हू उबें रावून आमच्या हात उबारन आमच्या मतीक आमच्या काळजामणांत जे कितें अर्गां उलें आसात जोरान सोमया तें आमीच उसारन म्हणया अर्गां तुका सोमया जेजू ओगलाप तुका सोमया जेजू जय जय तुका सोमया जेजू महिमा तुका सोमया जेजू आराधना तुका सोमया जेजू ओगलाप तुका सोमया जेजू महिमा तुका सोमया जेजू वैभव तुजो सोमया जेजू हरसीत हांव तुका सोमया जेजू हालेलुया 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 मोगाच्या भावानो भयणीनो एक कडेन बसया पवित्र पुस्तक म्हणटा तेदवा एक व्हड सोम्यान बोब मारतल्या ताळ्या बरी उसांबळ दर्या बरी वा गडगडच्या गर्जने बरी उलयतलो एक ताळो हांवें आयकलो तो सोमो म्हणटलो हालेलुया कित्याक आमच्या देवा सर्वेस्परान सरपदवेदारान आपली रजवडकी हाती घेतला देखून आमी संतोष पावया आनी उल्हास करया मोगाच्या भावानो भयणीनो आमच्या सदांच्या जिवितांत विविध तरेचे विनवणे आसात अर्गां आसात देवान आमकां बरें जिवीत दिल्ल्या खातीर आमी अर्गां उगलाप दिवया कित्याक हर एक ताचे कुशें आनी येवजणे प्रकार घडटा दैवी कुमके थंय बवडतनासच्या सर्व आयते काळांत देवाक होगलाप दिवंक जाय ती जावन आसा जेजू क्रिस्ताची मारिफात व्यक्त केल्ली देवाची खुशी आज आमच्या जिवितांत देवान केल्ल्या सर्व उपकारांक आमी अर्गां दिवया आमचें जिवीत ताणें दिल्लें वर्तें देणें म्हणून आमी वळखून घेवया जिवितांतल्या हर एका खातीर आमी अर्गां दिवया तुमची जबाब अर्गांनी होगलाप तुका सोमया जेजू मोगळा सोमया एक सोबीत कुटाम आमकां दिलाय कुटुंबांत जायते बरेपण तुवें केलाय आनी ह्या जिवितांत सोबीत मनशांक तुवें आमकां फोव केलाय ह्या खातीर अर्गां आनी होगलाप तुका सोमया जेजू मोगाच्या भावानो भयणीनो सोमयेन आमच्या जिवितांत बरो वावर दिला त्या वावरांत तिरासन आमकां दिलां सदांय वावर करूंक आनी वावरा वरवीं आमचें बरें जिवीत जियोंक ताणें आमकां आदार दिला त्या खातीर मोगाचें न्हू आमच्या जिवितांत बरी भलायकी ताणें फोव केला खंयचोय वावर करूंक जावं खंयचेंय उलोवणें उलोवंक जावं खंयचे रितीचें कान आयकूंक जावं विविधच्यो संगत्यो पळोवंक जावं विविधचे विश्वे ताणें आमकां दिल्यात त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो आमच्या मोगाची शेजारी भाव भयणीक दिला कश्टा वेळार अनवरा वेळार संकश्टा वेळार जे कितें आमचे कश्ट आसात आमचें जिवीत आनी एकल्या आमच्या भावांतय भयणींतय उसारूंक ताणें आमकां मोगाची मनशां दिल्या त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो सोमयान आज आमच्या जिवितांत विविध रितींनी अधिकाऱ्यांक दिला राजवड करचें विविधच्या मुखेलांक ताणें फोव केला तांचे द्वारी विविध रितीचें अभिवृद्धीचें वाटा आमच्या जिवितांत जावन आसा त्या खातीर मोगाचें न्हू आज आमच्या जिवितांत धार्मिकांक ताणें आमकां फोव केला ह्या आसाक धर्मीक आमच्या मागणा वेळार आत्मीक गरजा वेळार आनी विविध रितीच्या आमच्या जिविताच्या पयणार ते आमकां सांगात दितात त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो सोमयान आज आमच्या जिवितांत आमच्या कुटुंबांत
भुरग्या बाळांक फोव केला. कुटुंबांत संतोष वाडोवंक, कुटुंबांत बरेपण वाडोवंक आनी कुटाम बरें करून फुडार बांदूंक ताणें आमकां फोव केला. त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो, आज आमच्या सोमयान आमच्या जिवितांत आमच्याच मनशां मारिफात पर गांवां वचून वावर करूंक आमच्या व्यक्तींक विंचला. तांकां मतीक बरी सकत जणवाय दिवन, गिन्यान दिवन बरो वावर करून ताचो प्रतिफळ आमकां वांटून आसात. त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो, सद्या आमच्या जिवितांत आमचें घराणें बरें जावचे खातीर कृशी ताणें फोव केला. बरो परिसर आमकां फोव केला. वेळा वेळार जें कितें फळ दिवंक आसा त्यो जगत्यो संगत्यो आमच्या जिवितांत ताणें आमकां फोव केला. त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो, आज आमच्या जिवितांत बरो परिसर आसा, बरें वारें आसा, उदक आसा, रूख झाडां आसात, विविधच्यो मनजात्यो आमकां ताणें आमकां दिल्यात. एकामेकां संगातपणान, एकामेकाच्या आदारान आज आमचें जिवीत बरें आसा. त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो, आज आमच्या जिवितांत जायती बरेपणां ताणें केल्यात. सोम्या मारिफात आज आमी संतोष सोडला, समाधान सोडला, शांते खातीर आमी वावर करन आसा आनी जें कितें आमी मागलां ताणें आमकां फोव केला. त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो, आज आमच्या घराण्यांत विविधची पिडा शिडा आसली जावंक पुरो, विविधची कश्ट करण्यो आमच्या जिवितांत आसली पुरो, आज आमकां ताणें निवारूंक आदार दिला. त्या खातीर ह्या बिनवण्या मागण्या वेळार एकामेका खातीर मागोवंक ताणें आमकां मोगाच्या मनशाक आमकां फोव केला. जायतो लोक हांगासर येवन आमी एकामेका खातीर मागोवंक ताणें फोव केला. त्या खातीर मिसाच्या बलिदाना वेळार सोम्यान आपणाकच मोडला आनी आमकां आत्मीक रितीन आमच्या कुडीक सकत दिला. त्या खातीर मोगाच्या भावानो भयणीनो, आज आमचें जिवीत एकसुरपणांत ना, सांगातपणान आसा, माया मोगानपणांत आसा. जें कितें आमकां सोबीत जिवीत दिला. त्या खातीर मोगाच्यानो, तुमच्या जिवितांत कितेंय बरेंपण जालां तर सोम्याक उक्त्यान उसारून सांगा. अर्गां तुका सोम्याची अर्गांनी होगलाप तुका सोम्याचे सो, अर्गांनी होगलाप तुका सोम्याचे सो, अर्गांनी होगलाप तुका सोम्याचे सो. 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 मोगाच्या भावानो भयणीनो, जिवितांत आनीक जायती संगत्यो आसात अर्गां दिवंक, होगलाप दिवंक. जे कितेंय आमचे मागणी आसात, आमचे बरेपण आसा, आज सोम्याक समर्पण दिवया. सोम्या थंय अर्गां होगलाप दिता आसतना एंता व्हडले देवबरोनी म्हणलें गीत गावन
आमी अर्गां होगलाप दिवया. ದೇವರು ನೀ ಯೇಸುವೆ, ನನ್ನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಯಿತಲ್ಲ ನಿನ್ನ ಸೇರಲು. ಎಂತ ಒಳ್ಳೆ ದೇವರು ನೀ ಯೇಸುವೆ, ನನ್ನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಯಿತಲ್ಲ ನಿನ್ನ ಸೇರಲು. ಉಸಿರುಸಿರಲು ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಕಣ ಕಣದಲ್ಲೂ ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ. ಉಸಿರುಸಿರಲು ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಕಣ ಕಣದಲ್ಲೂ ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ. ಸತ್ಯ ಪ್ರೇಮ ಎಲ್ಲಿದೆ ಎಂದು, ನಿತ್ಯ ಶಾಂತಿ ಎಲ್ಲಿ ನನಗೆ ಸಿಗುವುದು ಎಂದು. ಸಂಗತ ಪುಣ್ಯ. ಸತ್ಯ ಪ್ರೇಮ ಎಲ್ಲಿದೆ ಎಂದು, ನಿತ್ಯ ಶಾಂತಿ ಎಲ್ಲಿ ನನಗೆ ಸಿಗುವುದು ಎಂದು. ಬೆಟ್ಟ ಗುಡ್ಡ ಸುತ್ತಿ ಬಂದೆ, ಕಂಡಲ್ಲಿ ಕೈ ಮುಗಿದೆ. ಸಂಗತ ಪುಣ್ಯ. ಬೆಟ್ಟ ಗುಡ್ಡ ಸುತ್ತಿ ಬಂದೆ, ಕಣ್ಣಲ್ಲಿ ಕೈ ಮುಗಿದೆ. ಕೊನೆಯಲ್ಲೇ ನಿನ್ನಲ್ಲೇ ಕಂಡುಕೊಂಡೆ ನಾ, ಕೊನೆಯಲ್ಲೇ ನಿನ್ನಲ್ಲೇ ಕಂಡುಕೊಂಡೆ ನಾ. ಎಂತ ಒಳ್ಳೆ ದೇವರು ನೀ ಯೇಸುವೆ, ನನ್ನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಯಿತಲ್ಲ ನಿನ್ನ ಸೇರಲು. ನನ್ನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಯಿತಲ್ಲ ನಿನ್ನ ಸೇರಲು. ಉಸಿರುಸಿರಲು ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಕಣ ಕಣದಲ್ಲೂ ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ. ಉಸಿರುಸಿರಲು ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಕಣ ಕಣದಲ್ಲೂ ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ. ಪಾಪ ಮುಕ್ತಿಯಲ್ಲಿದೆ ಎಂದು, ದುಶ್ಚಟದಿ ಬಿಡುಗಡೆಯು ದೊರೆಯುವುದೆಲ್ಲಿ. ಪಾಪ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುವುದು ಎಲ್ಲಿ, ದುಶ್ಚಟದಿ ಬಿಡುಗಡೆಯು ದೊರೆಯುವುದೆಲ್ಲಿ. ನದಿಗಳಲ್ಲಿ ಮುಳುಗಿ ಬಂದೆ, ಹರಕೆಗಳ ನೀಡಿ ಬಂದೆ. ನದಿಗಳಲ್ಲಿ ಮುಳುಗಿ ಬಂದೆ, ಹರಕೆಗಳ ನೀಡಿ ಬಂದೆ. ಕೊನೆಯಲ್ಲೇ ನಿನ್ನಿಂದ ಪಡೆದುಕೊಂಡೆ ನಾ, ಕೊನೆಯಲ್ಲೇ ನಿನ್ನಿಂದ ಪಡೆದುಕೊಂಡೆ ನಾ. ಎಂತ ಒಳ್ಳೆ ದೇವರು ನೀ ಯೇಸುವೆ, ನನ್ನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಯಿತಲ್ಲ ನಿನ್ನ ಸೇರಲು. ನನ್ನ ಚಿಂತೆ ದೂರವಾಯಿತಲ್ಲ ನಿನ್ನ ಸೇರಲು. ಉಸಿರುಸಿರಲು ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಕಣ ಕಣದಲ್ಲೂ ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ. ಉಸಿರುಸಿರಲು ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಕಣ ಕಣದಲ್ಲೂ ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ. Moga भावना बहिणीनो, आमचे जिवीत सोम्याक समर्पण दिवया. ताणे दिल्लें वर्तें तेणें आमी वळखून घेवया. ताचें उतर आमच्या जिवितांत घेवन बरेपण सोडूंक आमी प्रयत्न करया. जे कितें आमी बावार्थान मागता, खंडीत जावन आमकां लाभता म्हणलो बरवसो आज आमी दवरूंक आसा. आज आमचे मागणे, आमचे इरादे सोम्यातय दवरूंक आमी आशेता तरी आज आमी समर्पणाचे मागणे करया. आमकां आमी सोम्याक समर्पण दिवया. सोम्या संवसार येवन ताणें आपणाकच आमकां समर्पण दिलें. आमच्या पातका खातीर आपणाचो जीव दिलो. आपणाच्या मरणाद्वारे आमच्या पातकान आमकां धुवन काडलें. आज
आमकां सोम्याक समर्पण दिवया. आमचे घर, आमचे आस्त, आमचे जिवीत आमची मनशां आमचे म्हणले सर्वस्व आज सोम्या ते आमी दवरया. सबार पोटी आमी विसर पडता जे कितें संवसारी संगत्यो आमच्या जिवितान मेळ्ळ्यात त्यो सर संगत्यो आमी जोड दवरल्यो, आमी जोड दवरले म्हणून. पूण आज सोम्यान दिल्लें वर्तें देणें आमी वळखून घेवया. जिवितांत सर संगत्यो सोम्यान आमकां फोव केल्लें. मोगाची मनशां जावं आनी ते मनशांक सांबाळूंक बरो वावर जावं, विविध रितींनी बळबलायकी आसा सर संगत्यो जावं आज सोम्याक समर्पण दिवया. कुटुंबांत असल्या हर एक मनशाक आमी सोम्याक समर्पण दिवया. पती जावं, पतीण जावं, आवय जावं, बापय जावं, भाव जावं, भयणी जावं, भुरगें जावं, तरणाटें जावं आज सोम्याच्या पांया तळ दवरया. सोमेस्त संगत्यो सोलून व्हरता. सोम्यान हर एकल्याक बळ भलायकी दिता. बरो करणं, वावर करणं, जियोंक सकत दिता, जणवाय दिता, गिन्यान वाडयता. पवित्र आत्म्याची देणी आमच्या जिवितांत दिवन आज आमकां तोच सांबाळून व्हरता. मोगाच्यानो, जे कितें आमचें म्हणून आसा सो संगत्यो सोम्याक समर्पण दिवया. आमचो वेळ ताका समर्पण दिवया. सोम्याक समर्पण काव्या गीत तुजो हांव मोग करता. तुझो हांव मोग करता, तुजो हांव मोग करता जेजू, तुजो हांव मोग करता आतां आनी सदां. तुज्या पांया तळार रावतलो, तुजे वाटेर हांव चलतलो, तुजे संगी हांव गायतलो. हांव फाटीं सरसोना, तुज्या पांया तळार
सुचोना तुका हांव अर्गां दिता तुका हांव अर्गां दिता जेसू तुका हांव अर्गां दिता आता आनी सदा तुझ्या पाया तळा रावतलो तुझे वाटे हांव चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव पाटी सरसोना तुझ्या पाया तळा रावतलो तुझे वाटेन हांव चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव पाटी सरसोना मोगाच्या भावानो भयणीनो देवाचे उतर आमकां बळ दिता आमकां घटाय दिता आमकां सकत दिता ताचो मोग करूंक आमकां शिकयता आतां वो वेळ समयाचे उतर आयकूंक आयत जावचो वेळ आज समयाचे उतर आयकुया जिवितांत भावार्थांत दंडळ्ळां तर भावार्थान जियोंक समयाच्या उतराद्वारे प्रेरण घेवया समयाचे उतर आमकां धैर्य दिता घटाय दिता भलायकी दिता ताचे वयर पातयेवया आनी उबे रावन देवाचे उतर आमी आयकुया देवदूतांच्या कृत्य पुस्तकांतले वचप आनी जोप्पा शारांत तबेता नांवाची एक भावार्थीण आसली ग्रेक भाशेंत तिचें नांव दोरकास तशें म्हळ्यार चितळ म्हणून अर्थ आपली सगळी जिणी तिणें बऱ्या कामांनी आनी दयाळ करण्यांनी करसिल्ली ह्याच वेळार ती पिडेंत पडली आनी ती मौन गेली तिचें मोडें नाडोवन माळयेच्या कुडांत दवरलें लिड्डा तावन जोप्पाक चड पयस नासलें जोप्पांत आसलेल्या शिसांनी पेद्रो लिड्डांत आसा म्हूण आयकून दया करन जाता तितले बेगीन आमचेशी ये म्हणली एक मनावी दिवन दोगा जाणांक धाडलें पेद्रो धाडलेल्या बराबर उठावटी आयलो तो थंय येवन पावतस ताणें ताका माळयेच्या कुडाक आपोवन व्हेलो सभेस्त विधवी ताचे भोंवतणी वेडो घालन दोरकासान ती जिवांत आसतना आपणाक शिवण दिल्लें दगलें आनी शेळें ताका दाखोवन विलाप करूंक लागल्यो पेद्रोन तांकां सकटां भायर धाडलें आनी दिंबेर पडोवन मागणें उपरांत तो त्या मोड्याशी गोवन म्हणालो ताबिता उठ तिणें आपलें दोळें उक्तें केलें पेद्रोक पळोवन ती उठोवन बसली तवळ पेद्रोन तिका हात दिवन उबी केलें उपरांत ताणें भावार्थ्यांक आनी विधवींक आपयलें आनी तिका जिवान जाल्ली ताका दाखयलें ही कोबार सगळ्या जोप्पांत गाजलें आनी जायते जण सोम्याक सत्मानवंक लागले देवाचें उतर हें देवाचें व्हड उपकार मोगाच्या भावना भयणीनो थोडो वेळ बसया जे कितें आमी
देवाचे उतार वाचला ताचे वेर मोठव्यान नियाळ करया. जे कितें खंयचे उतार आमकां प्रेरण दिता, खंयचे उतार आमच्या मोतीक लागता, खंयचे उतार आमकां सकत दिता म्हणलें. देवाचें उतार नियाळन गावया सोम्या तुजें उतर. सोम्या तुझे उतार जिविता जिविता वाट मोजी उस्वाडयता धैर्यता बळ दिता सदा बाळता जिवी मोजे सोफळ करता. उलय सोम्या उलय आयकता साकोर तुजो चलय म्हाका चलय जावना साय आसरो म्हजो. उलय सोम्या उलय आयकता साकोर तुजो चलय म्हाका चलय जावना साय आसरो म्हजो. मुगाच्या भावन भयणीनो, जे कितें आमी देवाचें उतार आयकलें ताचो मोठवो नियाळ आयकोव्या. ताबिता ती एक जोप्पा गांवांत एक सेवा करनासली स्त्री. जे कोणाक गरज आसा, कितें आपले तांक आसा त्या प्रमाणे थंयसर ती जियेल्ली. ती सादी बळी जावन आसली, सद्या मनशा बरी ती जियेल्ली. पिडे पडटा, मोहन पावता. तिचे तावन जे कोणें उपकार जोड घेतला ताणें पेद्रो ताची ससाय मागतात. ताच्या लागीं बेगीनच ताका आपोवंक आपोवणें दितात. आपोवणें दिवन ताचे लागीं मागोवंक ते थंयसर मागणें करतात वा विचारतात. पेद्रो येता आनी थंयसर मागोवन ताबिताक तो जिवंत उठयता. सोम्याच्या नांवान जो कोण भावार्थान मागता तो पेद्रून गेल्ल्या बरी जिवंत उठोवंक शकता. पयल्यान पयलें त्या सर वाचपात हांव आमी संदेश आसा भावार्थाची करण्यांनी थंयसर दाखोवचे आमी पळयता. ताबिता म्हणली स्त्री आपल्या तांके प्रमाणे थंयसर वावर करनासतना ती तिच्या नांवा खातीर वावर करना, ती तिच्या खातीर वावर करना, बगार सोम्या खातीर ती सेवा दिता. सोम्या खातीर आपल्या तांके पुरतें थंयसर ती सेवा दिवंक शकता. करण्यांनी ती जियेता. आज ताबिता आमकां समेस्तांक प्रेरण. भावार्थान जे कितें सोम्या ते भावार्थान आमी सेवा दिता तर ताचो जोगतो प्रतिफळ लाभता. आमी मेल्या तरी आमचे खातीर आमचे भाव भयणी विनंती करूंक परतूंक थंयसर आसात. सोम्या लागीं वा संता भक्त लागीं मागोवंक, आदार मागोवंक, आनी जे कोणें सेवा घेतल्या ती थंयसर तांचे खातीर मागोवंक आसात म्हणलें सत आज आमी वळखून घेवंक आसा. तशेंच ह्या वाचपाद्वारे आनी एक संदेश आमकां मेळटा, समुदायाची साक्ष. ताबिता म्हणली स्त्री त्या समाजान थंयसर वावर करता आसतना
सोम्याचे मिसांव थंयसर करता आसतना थंयसर समुदाय एक जाता. त्या जोप्पा गांवांत थंयसर सगळे क्रिस्तांव भावार्थी जे कोण सेवा घेतल्या ती सांगात येतात आनी त्या स्त्रिये खातीर थंयसर मागूंक शकतात. आज आमचे जिवीत तशें तसलेंच खंडीत जावन आमच्या तांके प्रमाणे आमी पेल्या खातीर आमी मागता. आमच्या तांके प्रमाणे आमी पेल्यांक कुमो करता. आमच्या तांके प्रमाणे पेल्या थंय सेवा वांटूंक शकता. आज जे कितें आमी आमचे थंय असले बरेपण वांटता त्या समुदायांत घेतली मनशां आमच्या खातीर परतून मागतात. खंयचेय कस जावं विघ्नान वरां जावं संकट जावं आमच्या जिवितांत दित आसतना समुदाय मागण्याचे पंगड आमच्या खातीर मागता. आज आमी त्याच उद्देशान हांगासर सांगात जमल्या. पेल्या खातीर मागोवंक आसा. पेल्यांचें बरेपण आमी वळखूंक आसा. जे कितें आमी उतरांनी परगडता करण्यांनी जियोंक आमी प्रयत्न करूंक आसा. आज आमचें जिवीत सोम्याचें जिवीत जावंक आसा. तशेंच तिसरी संगत ह्या वाचपाद्वारे आमकां कळटा मागण्याचें बोळ. जायते फावटी आमी मागणें करता तरी ताचो प्रतिफळ आमकां लाभना. पूण जें कितें त्या वाचपांत आमी आयकता पेद्रू थंयसर येता मागता आनी देवा तावन तो उपकार जोडून घेता. आज मागण्याचें बळ आमचे मदें आसा. देवान आमकां मागणें करूंक आपोवणें दिलां. एकामेका खातीर आमी मागता आनी ताचो प्रतिफळ खंडीत जावन आमकां लाभता. भावार्थान मागया आनी खंडीत जावन विविधतेची असर्या आमचे द्वारे सोम्याच्या नांवान आमी करूंक शकता. सोमी केदींच कोणाकच मागल्ले निर्फळ जायन अशें तो राखून व्हरता. ताची जगती प्रतिफळ आमकां लाभोवंक तो आदार दिता. तशेंच चवथ्यान आमकां मेळचो संदेश पुनर्जिवनपणाचो बरवसो. मोगाच्या भावन भयणीनो, आमी क्रिस्तांव आमच्या जिवितांत पुनर्जिवनपण आसा म्हणलो बरवसो सोम्याद्वारे आमकां मेळ्ळा. सबार पोटी ह्या संवसारांत संवसारी संगते लाभदो न्हू आमी मरता. जावं पुरो आमी आमच्या कुटुंबांत आमी चलवता. कुटुंबांत बरें कुटाम बांदूंक आमी चलवता. चलवल्ल्या वेळार आमचो बरवसो मरता. साबार वावरां वेव्हार आमी करता आसतना तातूंत आमी चलवता. पूण चलवल्ल्या वेळार बरवसो सांडून आमी मरता. जायते फावटी विविध रितींनी शिकपाक आमी फुडें सरतना तातूंत आमी चलवल्ल्या वेळार बरवसो सांडटा आनी तातूंत आमी मरता. मोगाच्या भावन भयणीनो, आज आमी ह्या संवसारांत मरोंक न्हय बगार सोम्या संगी पुनर्जिवनपण जावंक ताणें आमकां बरवसो दिला. आमचो भावार्थ घट करून जियोंक ताणें आमकां आपोवणें दिला. आज आमी भावार्थाची बरवशाची मनशां जावन आमी जियोंक आसा. एक पोटी एक स्त्री ही गरजेक आपल्या तांके प्रमाणे ती कुमो करनासली. साबारांच्या गरजांत ती पावून आसली. पिडेस्त विविधतेनी कश्ट नासलेल्या लोकांक ती कुमो करनासली. तांके प्रमाणे थंयसर ती मागोन आसली. ही गरजेंत थंयसर आसल्या अल्तारीक आनी विविधतेची मिसाची मुस्तायकी आपल्याच हातांत ती शिवोन थंयसर दितली. उतार प्राय पावून ती मरण पावता. त्या दिसा फिरगजीचो लोक तिचो उडास काडटा. तिचे खातीर तिच्या आत्म्याच्या शांती खातीर थंयसर मागता. तिणें दिल्लें ती मुस्तायकी त्या दीस थंयसर
त्या आल्तारेक ते न्हेसयतात आनी तिचो तो उडास अमर जायशे ते करतात. आज आमी एकामेकाच्या मागण्याक विनवणी करणं आमी सदांच जिवाळ जावन प्रयत्न करया, अमर जावन जियोंक प्रयत्न करया. कशें सोमी आमकां बरवस जालो, पुनर्जिवानपणाची सकत ताणें आमकां ताचे थंय वांटून घेतला, तें आमी आमच्या जिवितांत आमी वळखून घेवया. आमचें जिवीत ताणें दिल्लें देणें आनी तोच सांबाळ व्हरता म्हणलें उडास दवरून आमी जियोंक प्रयत्न करया. म्हज्या भावनो भयणीनो, आज आमच्या जिवितांत ल्हान ल्हान वाट्यांनी मोगान पेल्यांची सेवा करूंक प्रयत्न करया. जे कितें आमी सेवा करता पेल्यांक मानवत आसलें जावंक आनी देवाक मानवत आसलें जावंक आमी प्रयत्न करया. दुसऱ्यान एकामेकाच्या हुस्क्या द्वारे समुदाय बांदूंक आमी प्रयत्न करया. केदाळा आमी एकामेकाची सेवा करता, समुदाय खंडीत जावन थंयसर रुपीत जाता. समुदाय द्वारे आमी खंडीत जावन ल्हान ल्हान संगती व्हड मापान व्हड मोगान करूंक शकता. आज तो मोग आमी उगडापी करूंक प्रयत्न करया. तिसऱ्यान देवाचेर विश्वास दवरया. जो कोण देवाचेर विश्वास दवरून जियेता ताका थंयसर सलवणी ना, मरण ना. कित्याक तो रचलेलो देव ताका सांडून घालिना. आज भावार्थाची मनशां जावंक आमी प्रयत्न करया. भावार्थ तीर करून जियोंक आमी प्रयत्न करया. जे कितें समुदाय आसा, मागणें आसा आनी जे कितें आमच्या जिवितांत पुनर्जिवनपणाचो बरवसो आसा, आमी केदींच सांडून जियेन अशें आमी जियोंक प्रयत्न करया. तर म्हज्या भावनो भयणीनो, आज सोम्यान दिलें वर्तें जिवीत आमकां आमी ताका समर्पण दिवया आनी ताच्यातून आमी जायतो प्रतिफळ सकत आनी बोळ जोडूंक आमी प्रयत्न करया. थोडो वेळ नियाळ करणं काव्या गीत जिणेंतल्या कश्टा वेळा. जिणेंतल्या कश्टा वेळा दोळ्यांनी भरता दुखांनी सूख रचलोलो तोसो सांबाळता सदा. जिणेच्या कश्टा वेळा दोळ्यांनी भरता दुखां सुखांनी दूख रचलोलो तोसो सांबाळता सदा. चंचल जायनाका कंगाल जायनाका आसलो पोंत पर्या लागींच हांव तुज्या. चंचल जायनाका कंगाल जायनाका आसलो पोंत पर्या हांव तुज्या. तळ्ळें सांपडटाना अंकारांतल्या त्या पासा कुर्स
दिसाची सावळी ताची दाखयता सारकी दिशा चंचल जायनाका कंगाल जायनाका आसलो पंत पर्यंत लागींच हांव तुज्या. मोगाच्या भावना भयणीनो, आमच्या जिवितांतले विविध रितीचे विनवणेची मागणी आसात. आज सोमी आमचे मुखार आसा. आमचे मागणे तो खंडीत जावन आयकता. आमची चड प्रार्थना ताचे पांया समोर दवरया. कोणाक देंबी घालूंक जाता देंबी घालया. आनी प्रत्येक जावन ह्या इराद्या खातीर आमी मागया. एक भयण गँग्रीन जावन अस्पत्रेंत आसा. तिची पिडा गूण जावन पांयांक सेन्सेशन येवंक मागता. प्रेसिल्ला म्हणल्या भयणीचे शेळ ताप गूण जावंक आनी उडासाची सखत पाटी येवंक मेळोंक मागता. एक काजारी सोड्या मदें आसो भिन्नाभिप्राय पयस जावन पतीन काजारी बायलो संबंध सोडून आपल्या पत्नी लागीं मोगांची येवंक मागता. एका भयणीचे वेट लॉस ट्रिटमेंट बऱ्या तरेन जावंक आनी तिचें डिप्रेशन गूण जावंक मागता. एक भयण बेंगलोरांत आसो तिचो जागो बऱ्या मोलाक विकून वचूंक मागता. एक भयण कॅन्सर पिडेन कश्टाता. ती बरी भलायकी जोडूंक कुटुंबाची मागणी मागता. रेड्डी प्रियल म्हणली चली तिच्या पिडेंतली बरी जावंक मागता. एका भयणीक ब्लड आनी विविधचे पिडे तावन सुटका मेळोंक तिच्या पुताक बरें काम मेळोंक आनी ताचे अर्थीक समस्ये परिहार जावंक मागता. सेमा मॅन्युअल डिक्रोज म्हणली भयण तिच्या पिडे खातीर आनी तशेंच गॅस्ट्रीक पिडे तावन गूण जावंक मागता. वॉल्टर सिक्वेराच्या बऱ्या भलायके खातीर मागतात. पद्मलता म्हणल्या स्त्रियेक कॅन्सर पिडा तावन सुटका मेळचे खातीर मागता. वाटेची केस बेगीनच इतिहार जावंक एक भक्तीक मागता. बऱ्या भलायके खातीर एकलो विनवणी करून मागता. तशेंच आमच्या कुटुंबांत आसलेल्या हर एक विनवणे खातीर आमी मागया. कुटुंबांत आसलेल्या हर एकल्याक भलायकी लाभचे खातीर मागया. जे कोण वावराडी आसात बरें करून वावर करून बरें करून कुटुंब सांबाळचे खातीर आदार मागया. विविध रितींनी कश्ट केल्या आमच्या भाव भयणी खातीर मागया. मोगाच्यानो, आज तुमचे लागीं विविध रितींनी मागणी करूंक आनी तांचे खातीर विनवणी करूंक आज आपोवणें दिला. आमच्या राष्ट्रांत विविध रितीचे राजकीय बदलावण जावन आसा. जगत्या रितीन मुखेली और बेवंत रितीन देवा लोकांची सेवा करूंक खातीर मागया. उतार प्रायेन कश्टूंच्या आमच्या भाव भयणीक सवकासाय मेळचे खातीर बुजवण मेळचे खातीर मागया.
ह्या मागण्या वेळार हांगासर जायतीं भुरगीं आसात. सणवाय गिन्यान तांकां मतीक लाभचे खातीर मागया. तरणाटी युवा सणा खातीर आमी मागया. सगळ्या संवसारांत समाधान राजवट करचे खातीर मागया. विविध रितीच्या कश्टांत हांव दगदणेंत हांव लभ जाल्ल्या आमच्या भाव भयणी खातीर मागया. विविध रितींनी क्रिस्ताक सागसावच्या मिशनरी खातीर आमी मागया. सबारांनी मागण्याचो गरजे उसारल्यात त्या आमच्या भाव भयणीच्या इराद्या खातीर आमी मागया. सबारा बरी भलायकी मेळच्या खातीर मागोंक सांगला तांचे खातीर मागया. आमचे सर प्रार्थना सम्याच्या पांयांत दवरया. सर प्रार्थना खातीर एक आमचे बापा तीन नामान मरये आमी सांगाता हात उबार म्हणया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नांव पोवीस जावं, तुझे राज समकाय, तुझे कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणीत पडोवन दिवं नाका पूण वायटांतले आमकां नेवा. नमान मोरये कृपेन भरले समी तुजे संगाता स्त्रियां भितर तोन सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेसो. भगवंती मोरये देवाचे माय आमा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मोरये कृपेन भरले समी तुजे संगाता स्त्रियां भितर तोन सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेसो. भगवंती मोरये देवाचे माय आमा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मोरये कृपेन भरले समी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेसो. भगवंती मोरये देवाचे माय आमा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. मायमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या जशें आदी तशें आतां आनी सदां सर्वदा आमेन. मोगाचें न्हू स्वामी आमच्या मुखार आसा आनी आमची मागणी खंडीत जावन तो आयकता. मोकल्या हप्त्यांत आमी मागण्याक हांगासर सांगाता मेळोवंक आनी तशेंच आमची सर्व विनवण्यो आमची गरजां आमकां फोव करनी म्हणून निमाणें साक्रामेंताचें गीत गावया. Sakramental
सीता तुका दोगांच्या स्पिरिता सहवासमी नावाडता. Praartuja. Iisumia Jesu Krista, या विचे सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उडास तुवें आमकां सोडला. तुझ्या सुरपणेचो फळ सदांच आमचे ते आमी बगेन सारको तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरा आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो चेतनी रास करताय ससनाच्या ससना.